एकता कपूर का हिट शो नागिन के 7वां सीजन का फैंस दिल थाम के इंतजार करतना। नागिन के 6 सीजन आ चुकल बाटे। इस शो के कई सीजन टीआरपी की लिस्ट में सारा रिकॉर्ड तोड़ले बाटे। अब ऐसे में फैंस देखल चाहत ना कि एकता कपूर नागिन 7 में कौन से एक्टर के लीड रोल में लेके आवतली। इस शो के लिए कई हसीना का नाम सामने आ चुकल बाटे, तो उहे कुछ एक्टर्स का भी मेकर संग बातचीत चलत बाटे। अब ये लिस्ट में एगो और नाम जुड़ गई बाटे। दावा बाकी एकता कपूर के नागिन 7 में शहजादा धामी का एंट्री हो सकेला। दरअसल टीवी सीरियल रिश्ता के कहलाता है से शहजादा धामी का पत्ता कट गिल बाटे। शो में शहजादा धामी अरमान के रोल में नजर आवत रहना। अब दावा बाकी नागिन 7 के मेकर्स शहजादा धामी के अपने शो खातिर अप्रोच कइले बाना, जेमे वो लीड रोल निभावत नजर रहिया। इससे पहले एगो रिपोर्ट आयल रहल जेकरे मुताबिक शहजादा के कलर्स टीवी का शो ऑफर भइल रहे, जेकर जल्द ही ऐलान होखे वाला रहल। बता दी कि नागिन 7 कलर्स टीवी पर ही आवेला। ए वजह से शहजादा धामी का एंट्री नागिन 7 में पक्का मानल जाता। बता दी कि नागिन 7 खातिर पहले अंकित गुप्ता और अभिषेक कुमार के बीच जंग चलत रहे। बिग बॉस 16 में दावा कल गई रहल कि अंकित गुप्ता नागिन 7 में नजर आ सके ना, लेकिन ई अफवाह कुछ समय में शांत हो गई। जेकरे बाद कहल गई कि मेकर्स अभिषेक कुमार के भी इस शो खातिर अप्रोच के बना, जौन बिग बॉस 17 में नजर आयल ना। अभिषेक नागिन 7 पर बयान देते हुए कहना कि जब कुछ कंफर्म हो तो सबसे पहले फैंस के ही बतावल जाई। वैसे ए स्टोरी पर आपका क्या कहेगा कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही एबीपी भोजपुरिया।